बोला बोला बाबा गरीबनाथ की। म्यूजिक बाय निसार। रिकॉर्डिंग बाय माँ जानकी स्टूडियो मुजफ्फरपुर। लेके कांवर साथे रहनी हम आई, छूटल बा साथ उनसे बानी हम भुलाई। कहाँ बोलम के खोजी हम इतना भीड़ में, ए भोले दानी का बा लिखल तो कदीर में। मन कर जिंदगी के खून कोई दी, एवं जी एगो फोन कोई दी, हमारा बलम के एगो फोन कोई दी। एवं जी एगो फोन कोई दी, हमारा बलम के एगो फोन कोई दी। जलधनी साथे हम कईनी दर्शन हो, देखे आशीष जल कईनी अर्पण हो। ए बाबा रारू महिमा या पार दे, घर के मेला बड़ी भारी बा, केने खोजी का गो दुआरी बा। पिए नहीं मिली है तो खून कोई दी, एवं जी एगो फोन कोई दी, हमारा बलम के एगो फोन कोई दी। एवं जी एगो फोन कोई दी, हमारा बलम के एगो फोन कोई दी। म्यूजिक बाय निसार। रिकॉर्डिंग बाय माँ जानकी स्टूडियो मुजफ्फरपुर। तनी बनी सावर तनी बहनी गोर हो, रतुए से खोजत खोजत हो गइल भोर हो। ए बाबा प्लीज फोन कर दी, ए भोले दानी कर दी जादू जी, जल्दी न मिली है पिया आजू जी। छोरी के बवाली के भूल कईनी, एवं जी एगो फोन कोई दी, हमारा बलम के एगो फोन कोई दी। एवं जी एगो फोन कोई दी, हमारा बलम